चार राज्यांच्या वेचणुकांनी मोदी मॅजिक। राजस्थान छत्तीसगडात काँग्रेसीक देंवयली, मध्य प्रदेशात 2/3 बहुमत, तेलंगणात काँग्रेस, बीजेपीची बुनियाद घट। 2024चे शिनाल। मध्य प्रदेशात 2/3 बहुमत घेऊन शिवराज सिंह सिंधियाची बीजेपी परत सत्तेर येता। काँग्रेस सपाट। मोदी शिवराज सिंधियाचे ट्रिपल इंजिनाचे नेटार। बीजेपीन काढले 160 वयर सीट। राजस्थानात बीजेपीन गेहलोताच्या काँग्रेसीक देंवयली, 115च्या म्हऱ्यान सीट काढून स्पष्ट बहुमत। काँग्रेस देंवली 17 म्हऱ्यात। राजस्थानात मुख्यमंत्री थाराव हालचाली। तेलंगणात काँग्रेसीक थाकाय। रेवंत रेड्डीच्या खुस्तार जिखले तेलंगण। 64 सीटांचेर जैत। केसीआरच्या बीआरएसान राखले 40। बीजेपीचे एकाचे 8 आमदार, ओवेसीन राखले 7। छत्तीसगडात बघेलाच्या काँग्रेसीक देंवन बीजेपी सत्तेर। बघेलाक ॲप बादले। एक्झिट पोलाक निकालांचो धक्को। 90तले 55 सीट काढून बीजेपी स्पष्ट बहुमतान सत्तेर। चार राज्यांच्या वेंचणूक निकालांचो गोयच्या बीजेपीतय जल्लोष। पणजे मुख्यालयात घोषणा, फोगाचो गडगड, मोदीचो गजर। तानावडे म्हणटा मोदीची गॅरंटी। सनातन धर्मा आड अजेंडा आशिल्ल्या इंडी अलायन्साक लोकांनी हारयले। अबकी बार 400 पार। मुख्यमंत्री प्रमोद सावंत उलयलो। श्रीपाद भाऊ म्हणटा तिन्ही राज्यांतले जैत कार्यकर्त्यांचे। आणि पोरण्या गोंयांत सेंट फ्रांसिस झेवियराचे फेस्त फाल्यां। एडवेंट संडेक लागून सोमारा फेस्त। फातोडेर पावणे 4 पयले मीस। लाखांनी भाविक वांटेकार। सेक्युरिटी टायट।